सब गोटी सुन रहा छी आनंदपुर से बिहू रिकॉर्डिंग स्टूडियो के भक्ति में प्रस्तुति डीजे अमित तिवारी अपहर। सावन में बरसेला री मझिम बदरिया भरा निकल लागे मोरा बाबा के नगरिया चल धारे आइल बानी बन के कबरिया चललो ना जाला अब कठिन डगरिया काबर उतार लह देहिया के झारल बाबा जी के बूटी लाइक के दुई धुका मारल सावन में बरसेला री मझिम बदरिया भरा निकल लागे मोर बाबा के नगरिया चल घारे आइल बानी बन के कबरिया चललो ना जाला अब कठिन डगरिया काबर उतार लह देहिया के झारल बाबा जी के बूटी लाइक के दुई धुका मारल डीजे अमित तिवारी अपहर। रिकॉर्डिंग बाय बिहू म्यूजिक दरभंगा। बउआ में फोरा लागे पड़ल बाटे हो हा लागता कि रोरा एगो गरल बाटे हो हा भंगिया के नशा लागे चढ़ल बाटे हो हा देहिया के पावर तबे बढ़ल बाटे हो हा कहबर उतार लह देहिया के झारल बाबा जी के बूटी लाइक के दुई धुका मारल बउआ में फोरा लागे पड़ल बाटे हो हा लागता कि रोरा एगो गरल बाटे हो आ भंगिया के नशा लागे चढ़ल बाटे हो हा देहिया के पावर तब बढ़ल बाटे हो हा काबर उतार लह देहिया के झारल बाबा जी के बूटी लाइक के दुई धुका मारल डीजे अमित तिवारी अपहर। रिकॉर्डिंग बाय बिहू म्यूजिक दरभंगा। राइटर सर बन जन दन यार मन एके रंग कपड़ा किनाई सब पर रसीला रहा तू आइल देव घर हा चलल बाटे भोला जी के गजबे लहर हा काबर उतार लह देहिया के झारल बाबा जी के बूटी लाइक के दुई धुका मारल राइटर सर बन चंदन यार मन एके रंग कपड़ा किनाई सब पर रसीला राजू आइल देव घर हा चलल बाटे भोला जी के गजबे लहर हा काबर उतार लह देहिया के झारल बाबा जी के बूटी लाइक के दुई धुका मारल।